जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। अभी ठीक हो चुके हूँ और देखो सूर्यांश भी उठ के आवत हे। सूर्यांश उठ के अभी आवत हे। ए सूर्यांश, कति जात हस? सूर्यांश, छी, आजा। छी, हाँ, बंदर से छी कर दे दिया। पता नहीं जंगल में लेके जाही। का जंगल में? जंगल में, जंगल जहाँ सिर्फ पेड़ पौधा रथे, वाला जंगल बोलथे। रहो आप मन ह, है ना, ब्लॉग ला करथन अभी कंटिन्यू। चलो नीचे में मिलथन। संगवारी हो, नल खुल गे हे, पानी भरबो अभी। अपन के नाश्ता पानी सिरा गिस हे। अउ हवे? अबे। नहीं, नहीं खाओ, मैं आप चाय पीहूँ। अदरक कतना बेर लाए? जब नींबू पानी पिए के ना मन रहा रोज दिन, त नींबू नहीं रहिस हे, अउ जब अदरक नहीं हे त चाय पिए के मन, नींबू हवे भर भर के। ए, नहीं आऊँ। पूरा खांसी ठीक हो जाही तब पीबो दादा नींबू ला। रेस्टोरेंट में बनथे जिसमें मस्त है। देखा, रेस्टोरेंट वाला बनाए हस अंडा बिरयानी। पिए बर पानी। आवत हूँ, दे लोटा। और पानी लो ले। रुक ना, धो के लात हूँ फिर से। संगवारी हो, पानी लगत हे, हाँ, ना, तऊ खाना रे, तऊ खाना, ऐसे गरीब भात मांगी अभी बर बने हे मस्त गरम गरम वाला तक नहीं खाऊं कहात हे। तो जा बड़े पापा जा, खा जा। हाँ। जा, हाँ बेटा। खाना रे। देख ना बिलई अपन पैर ला कैसे करत वो दे। ओ दे। हेलो करत हे। ये कतना सारा भरा है, देख के आन दे। हम एक ही बार ला चालू करबो। सही हो तो अभी बना तो खाना पीना। अउ आज ना मोर मोबाइल है दो बार बदला। भारी, भारी। हाँ। अउ एती सब्जी आहे मार्केट से, भांटा, भिंडी और कहा देवा चुचुटिया, धनिया, टमाटर, अदरक, है ना, इतना सारा सब्जी आहे। तो मैं बताऊँ संगवारी हो, मैं है ना पिछले वीडियो में आप मन ला बताए रहूँ कि वट सावित्री 21 तारीख के हरे कहिके, तो मैं हाँ इहीच ला देख के बताए रहूँ। ये देखो, ये देखो यहाँ पास लिखा है, आप मन ला दिखा देथों, ये देखो वट सावित्री व्रत 21 तारीख। तो ना इही कैलेंडर ला देख के ही, मतलब बहुत दिन पहले देखे रहो, तो इही ल देख के बताए रहो कि शायद 21 तारीख के है करके। लेकिन मैं ये शब्द ला बोल के बहुत अच्छा करे हूँ कि मोला बहुत बड़े गलतफहमी रही कि 21 तारीख के है, लेकिन नहीं, 21 के नहीं है, 6 तारीख के है। देखो यहाँ पास ये दे, वट सावित्री ये दे लिखा है, है ना? पर 21 तारीख को भी काबर दे संगवारी हो, बताओ आप मन कमेंट में। देखो कहाँ चल दिस, ये देखो यहाँ पास भी वट सावित्री व्रत लिखा है। तो मैं एकरे भोरहम हो गए रहूँ। और यहाँ पर 6 तारीख को भी हवे, और 21 तारीख को भी। तो इसने काबर है दो दो ठो, मोला पता नहीं है, आप मन बताओ, है ना? तो मैं हाँ गलती, मतलब मोला गलत पता रहिस हे, गलत चीज के नॉलेज रहिस हे, तो मैं गलत चीज ला मोर बहिनी तक को बता दे हूँ, मतलब रेशमा ला, कि मतलब 21 तारीख के वट सावित्री है करके। लेकिन वो ह मोला बताइस हे, मतलब बाद में कि वीडियो जाए के बाद आप मन कमेंट करे हो ना, तो मैं बताऊँ हमन ला कि अरे 21 के नहीं है, 6 तारीख के है। तो मोर पता रहिस हे, उसने गलतफहमी होबे करके, ऐसे करके वो बताइस मोला, मोरो संग हो चुके है एक बार ऐसे करके। तो हो जाथे कैसे करके कभी कभी। वीडियो बने रहो, भूख लग रही किचन में, खाना पीना पूरा बन जाए, फिर मिलबो, ठीक है? ये तो धोए हो दिन से ना, परम दिन सब लगे धोआ है, साफ सुथरा है मन। डलते से बाँचे चले। ये लास्ट बार डाले। अब डालू। फिर सुद्धा कहाँ हम आई नहीं। घमावे नहीं कर। छेद करके दे हे का नहीं? तो मसाला डाले भाई, कम 5-6 बजे तक। मसाला? भाया। पताल को है कर दे, पीस देते लोग। का तो दादा। म्याऊं, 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 म्याऊं। संगवारी हो, मैं अभी अपन रूम में आ गया हूँ, खाना पीना खा रहे, बहुत गर्मी है। और आज ना संगवारी हो, मोर मोबाइल इतना जोर से गिरिस हे, का बताऊँ मोर पर कि अगर मोर मोबाइल ला कुछ भी हो जातिस ना, फिर मोर ब्लॉगिंग नहीं आतिस कुछ दिनों तक, मतलब वीडियो नहीं आतिस संगवारी हो। मोबाइल के जरिए से आप मन वीडियो देखथो। और ऐसे ना अभी लगातार दो बार इतना गंदा तरीका से गिरे मोर मोबाइल ह कि ना एक बार ना मतलब डिस्प्ले ह खराब होत होत बचे हे और एक बार तो कैमरा ह बचे, दिखात हव आप मन। तो संगवारी हो, यहाँ पास टूटे हे मोर मोबाइल ह, आप मन ला स्क्रीन में इतना समझ नहीं आत होही, मतलब मोर मोबाइल के ये टूटे हे संगवारी हो, इतनी यहाँ दिखत हे आप मन ला कि नहीं दिखत हे? कैमरा में इतना समझ नहीं आत होही, काबर कि मैं फ्रंट से दिखात हूँ ना, काबर कि फ्रंट ह टूटे हे त फ्रंट ला दिखात हूँ, बैक से कैसे दिखाऊँ? तो संगवारी हो, मोबाइल अभी ना, फिर मोबाइल अगर कुछ भी टूट जातिस ज़्यादा ना, तो फिर तड़फड़ वाला मोबाइल लग जातिस। वैसे मोर मोबाइल बहुत अच्छा खासा है संगवारी हो। और अभी मोर मोबाइल ले के कोई इरादा नहीं है, काबर कि मोबाइल ले भी बहुत अच्छा खासा पैसा लगथे आजकल। काबर कि ब्लॉगिंग करना है तो अच्छा कैमरा क्वालिटी के फोन ले रखना पड़थे ना हमन ला, ब्लॉगर मन ला। त मोला अच्छा खासा पैसा दे के मोबाइल ले पड़ जातिस। अब अभी मोर मोबाइल बहुत अच्छा क्वालिटी के हरे, अच्छा है। और दो बार ना बाज गे, लेकिन ना टेंशन आ गे रहिस, मोर नवा फोन ले ला दे का कहिके। तब ना संगवारी हो, मैं हा अपन बर वट सावित्री बर ना साड़ी देखत हव ऑनलाइन, मतलब लूँ कहिके, काबर कि ओ दिन तो गे रहेंव मार्केट, लेकिन खरीदे नहीं हूँ, आप मन देखे हो वीडियो में। और अब पता नहीं मार्केट कब जाना होही, काबर कि पति देव ऐसे बार बार तो लेगे नहीं, कुछ काम रही तब ले भले लेगही, लेकिन ऐसने सिर्फ साड़ी ले बर चल कहूँ ना तो नहीं लेगे, मोला पता है। काबर कि लड़का मन ना संगवारी हो, ये सब चीज में जाए बर ना थोड़ा कटाथे, मतलब ना लड़की लड़की जाबे या मतलब देरानी जेठानी बहिनी बहिनी माँ मन तो जाबे ना तो अच्छा लागथे, मतलब एकदम बिंदास कतनो टाइम तक छांटत रहा, देखत रहा, कोई नहीं असकटाए। लेकिन लड़का मन संग जाबे ना, इतना असकटाथे, इतना असकटाथे, हाँ चल बस हो गे, हो गे, हो गे, ऐसे। और हमन लड़की मन के ऐसे नेचर रथे कि अगर हमन ला सबसे फर्स्ट वाला साड़ी जो सबसे पहली दिखाई, अगर वो भी पसंद आ जाही ना, ओकर बाद भी मन चार ठो अउ देखबो, ऐसे नेचर रथे। भले लास्ट में वही पहला वाला खरीद के आबो, लेकिन तुरंत देखबो एक ठन अउ तुरंत तो खरीद के नहीं आ जान, अउ देखथन, मतलब कम से कम 8-10 ठन देखथन तभे पसंद करथन ना। तो मैं है ना अब सोचत हूँ कि मैं ऑनलाइन ही देखथों अपन बर साड़ी, वट सावित्री बर तो खरीदना ही खरीदना है। और आप मन ला तो मैं बहुत बहुत thank you बोलना चाहत हूँ भाई, काबर कि मोला ना सच में मतलब नहीं पता रहिस कि 6 तारीख को वट सावित्री है संगवारी, मतलब 6 जून के। मैं तो 21 तारीख ही समझत रहूँ, आप मन ला दिखाए भी हो कैलेंडर में कि दोनों दिन लिखा है वट सावित्री, तब मैं धोखा खा गे रहेंव संगवारी हो, मतलब मैं 6 तारीख वाला ला नहीं देख पाए रहूँ, 21 वाला ला देखे रहूँ। तो अगले से मैं आप मन ला बताहूँ, और अच्छा भी करे हो ना, बताहूँ तो आप मन मोला सही सॉल्यूशन देहो, सही टाइम पे मोला जानकारी मिल गे संगवारी, बहुत अच्छा होइस हे। चलो, नहीं तो मैं धोखा में रहतेंव। अभी तो मस्त 21 जून के ही से करके मैं साड़ी वाड़ी नहीं ले रहतेंव, कुछ भी तैयारी नहीं कर रहतेंव, ब्लाउज नहीं सिलवाए रहतेंव, मोला फिर पुराना वाला पहिने पड़तिस, हड़बड़ हड़बड़ होतिस, पहली से तैयारी रहथे, ओकर बात अलग रहथे। तो चलो, अच्छा होगे कि आप मन के कारण मोला सही टाइम पे पता चल गे। त आप मन के लिए, आप मन के बहुत बहुत धन्यवाद सही जानकारी दे बर संगवारी हो। और बस आज की वीडियो ला ज़्यादा कुछ नहीं, ताकि छोटे मोटे नानचुक वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय, राधे राधे।